ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमः शिवाय। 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 शिवपुराण बा शैवपुराण प्रथम खंड आद्याशक्ति दक्ष गृह जात तृतीय भाग। तातले अलका देई सजाड़िले आली मुख पद्मलोके आसी रहिले कोली सर्वांग शरीर घोषी देले अंगराग रसाणीला सुना परी देखा गोला अंग कपल मध्य खंजिले सुवर्णर चिता मध्य तार हीरा खंड बेढ़ारे मुकुता कन्नरे ताटंग बेनी ऊर्ध्व जाली काम रतन जड़ित होई दिशे मनोरम चाउली झलका फूल रत्न मल्लिकड़ी तदंते खंजिले दासी गण आग बड़ी सुसंचना सिका दिशे तिल फूल जीना तही मंडिले बसीण आउ फूल गुणा मध्यरे चारक दंड दिशे झट झट चंद्र संगे होइले को गुरु शुक्र भेट ब्रुलता मध्यरे सिंधु रविंदु लेखी तातोले अर्धेन्दु देले चंदन रे सखी कस्तूरी तिलक दिशे अति मनोहर गंड देश रे महुरी तहु शोभा कर चारि चतुसम घोषी देई बक्षस्थले सुनील कांचला सेवा दिले कौतूहले कंठ देशे कंठमाला मुक्ता चाप सरी मध्यरे पद कलम्बी दिशई माधुरी बेनी भुज जोड़ी ताल खंजे केउ बाली सुवर्ण ताटक गुंज रेजे चूड़ी कली अंगुली मानंके देले रत्न नवरत्न मुदी कर पल्लव कुसेहु रहिले आच्छादी सुवर्ण मेखला आनी बांधिले कटीरे झम झम बाजे क्षुद्र घंटिका तहीरे नुपुर पाहुड़ देले पादे आभरण चरण चालन्ते ताहा बाजे ऋण झुण पादरे लेखिले सखी सुरंग अलता 10 अंगुली रे फुटी दिशिला शोभिता तली पारे तल किबा आरक्त नलीन तही भिन्न भिन्न दिशे अष्टादश चिन्ह उंची कुंची पिंधाइले देवांग पतनी सकल शोभाकु तार शोभा गोला जीणी तांबूल मुख तांबूल भुंजाई कोले अधर कुरता तर्पण हस्तरे देई के बण बनीता बोइले के मंत दिशु छंती बोइले के मंत दिशु अच्छी देखो बेसो ताबचने सती देवी होइले हरस
হইলে হরস দেবী হইলে হরস আলোট চামর ঢালি জহি জানতে ঘেনি দক্ষিণ পরমতোষ হইলে জননী এ সনক সময়রে দক্ষ প্রজাপতি ভিতরে প্রবেশ হই মনু ছাড়ি ভ্রান্তি প্রিয়াকু কহিলে যাই সকল চরিত তাহা শুনি সতী মাতা হেলে স্তম্ভীভূত ক্ষণে কাল পরিজন্তে শোভাকর হই তদন্তে কহিলে স্বামী মুখকু অনাই আপন কহুছ কেড়ে অযুকত কথা পুত্র সম পরিপালি থিলি এ দুহিতা এহার বিবাহ নেত্রে দেখিবি মুনাহি কেমন্তে এপরি কথা কহিছন্তি বিহি তুম্ভে জ্যেষ্ঠ দুহিতাকু বিবাহ ন করি বিধাতাঙ্কু দেব বলি কহুছ কিপরি স্বভাব পুণ অটে শিবঙ্কর কেমন্ত স্বরূপ সেহি কেড়ে তো সুন্দর পুনর্পিতাঙ্কর ঘরে অছি কেতে ধন তা নয়ন দেখি নাহি শুনি নাহি কান ଅନ୍ଧାର ବନକୁ ଗଲା ପରିମୂଢ଼ ଲୋକ କିପରି କରୁଛ ଏହା ହରାଇ ବିବେକ ପ୍ରଜାପତି ବୋଇଲେ ଗୋ ଶୁଣ ପ୍ରାଣ ବନ୍ଧୁ ସାକ୍ଷାତ ଶ୍ରୀ ସଦାଶିବ କୃପା ଜଳ ସିନ୍ଧୁ ଦେବତାଙ୍କ ଉପରେ ସେ ଅଟନ୍ତି ଠାକୁର ମହିମା ତାଙ୍କର ନୁହେଁ ଜ୍ଞାନୀଙ୍କୁ ଗୋଚର 14 ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଯାହା ଠାରୁ ଜନମୟୀ ତାଙ୍କ ଗୁଣ କୀର୍ତ୍ତି କଥା କେ ପାରିବ କହି ଏଥକୁ ମନରେ ସଖୀ নকর গো আন শঙ্কর অটন্তি সাক্ষাতরে ভগবান বহু ভাগ্য থিলে মিলে পারিব এ বন্ধু বহু ভাগ্য থিলে মিলি পারিব এ বন্ধু দুহিতাকু দেই পার হেবা ভব সিন্ধু তুম্ভ সুতা হই জগ তর ঠাকুরাণী যেবে সদা শিবঙ্কর সে হোয়ে ঘরণী এথিরে নিষেধ তুমে নকর গো প্রিয়ে ব্রহ্মবাক্য লঙ্ঘিবাকু মোর ভয় পায়ে দক্ষ প্রজাপতি মুখ শুনিয়ে বচন বেনি নয়নরু দেবী পছি দেলে বন নিজ কোলে বসাইন আপনা কুমারী মুখরে চুম্বন দেলে মনে স্নেহ ধরি তদন্তে কহিলে পতি পাদে থিবি সেবি কোপনল কথা ভাবু থিবু ভাবি ভাবি কোপানলে কথা ভাবু থিবু কবি ভাবি যে বণ কথা কান্ত করিথিবে সাধ ন করিবু তহিরে তু কেবে হি বিরোধ অপূর্ব পদার্থ দেখি ন করিবু মন
କାନ୍ତ ପଚାରିଲେ କହୁଥିବୁ ସୁବଚନ ପତ୍ନୀର ଅଟଇ ପତି ସାକ୍ଷାତ ଦେବତା ତେଣୁ ନ କରିବୁ ସ୍ୱାମୀ କଥାକୁ ଅନ୍ୟଥା ମନ ଜାଣି ସେବା କରୁଥିବୁ କଥା ବୋଲଉ ଆଉ ସବୁ କଥା ନୁହେଁ ତା ସମାନ ତୁଲଉ ତୀର୍ଥବର୍ତ୍ତ ଯାଗ ଆଦି ଯେତେ କର୍ମ ମାନ ପତି ସେବା ସଙ୍ଗେ କେହୁ ନୁହଇ ସମାନ କହୁ କହୁ ଏହିପରି ଦକ୍ଷଙ୍କର ନାରୀ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଆସି ସଙ୍ଗେ ସ୍ମରିଲା ତାଙ୍କରି ଦକ୍ଷର ମଣି ଯେ ଜ୍ଞାନ ପାଇଲେ ତୁରିତ କନ୍ୟାକୁ ବଇଲେ ତୁ ତ ଜଗତର ମାତ ବହୁଦିନେ ପୂର୍ବେ ଋଷି ମତେ କହିଥିଲେ ତବ ଗର୍ଭେ ଆଦି ନାରୀ ଜନମିବ ଭଲେ ପୁରୀ ସେ କନ୍ୟା ଶିବଙ୍କ ଗରଣୀ ହୋଇବ ତିନି ଜଗତ ମଧ୍ୟକୁ ସୁନ୍ଦର ଦିଶିବ ସେ ଯୋଗେ ଆଜି ଘଟିଲା ତାହା ଆସି କଥା ମହାଋଷିଙ୍କ ବଚନ ନହିବ ଅନ୍ୟଥା ଏହିପରି ଦକ୍ଷ ବାମା କନ୍ୟାକୁ ବୁଝାଇ କନ୍ୟାକୁ କୋଳେ କରିଲେ ମୁଖେ ଚୁମ୍ବ ନେଇ ବୋଇଲେ ମା ତୁ ତଟୁ ଜଗତର ମାତ ଦେବ ଦେବ ମହାଦେବ ହେବେ ତୋର କାନ୍ତ ଏହି ରୂପେ କନ୍ୟାକୁ କହନ୍ତେ ଦକ୍ଷ ନାରୀ ପୁନଶ୍ଚ ଧାତା ତାହାଙ୍କୁ ବୋଇଲେ ତିଆରି ବିଳମ୍ବନ କରି ଏତେ ଶୀଘ୍ର କନ୍ୟାଣ ମହାଦେବଙ୍କର ପଦେ କରିବା ଅର୍ପଣ ଏହା ଶୁଣି ମହାମାଇ ହରଷିତ ହେଲେ କନିଷ୍ଠ ଭଗ୍ନୀମାନଙ୍କୁ କୋଳାଗ୍ରତ କଲେ ତାହାପରେ ଧୀରେ ଧୀରେ ଜଗତର ମାତ ଗଜଗତି କରି ବାହାରିଲେ ସେ ତୁରିତ ସତୀଙ୍କୁ ଦେଖି ବସିବା ସ୍ଥାନୁ ବେଦ ବର କନ୍ୟା ରୂପେ ଦେଖି ମନେ ହେଲେ ହର୍ଷ ଭର ଦାତାଙ୍କ ଛାମୁରେ ଦକ୍ଷ ହୋଇନ ହାଜର ସମର୍ପଣ କଲେ କନ୍ୟା ହରଣ ମନର ହରସ ମନର ଲାଜ ଲାଜ ହୋଇ ଦର ହାସେ ସତୀ ପିତାମହଙ୍କର ପାଦେ କରିଲେ ପ୍ରଣତି ହେଠ ବଦନରେ ଲାଜ ଲାଜ ହୋଇ ମାତ ଦାତାଙ୍କ ପାଶରେ ଉଭା ହୋଇଲେ ତୁରିତ ସେ ଆଦି ଶକ୍ତିଙ୍କର ଯେ ଅଭୟ ପୟରେ ଅଧମ କ୍ଷେତ୍ର ମୋହନ ମନର ହୁବାରେ ଅଧମ ଏହିନି ମାନ ମନର ହୁବାରେ। ଓಂ ନମଃ